रोडवरील महापालिकेच्या उर्दू शाळेतील दोन मुलं व दोन मुलींसह चार विद्यार्थ्यांच्या अपहरणाच्या प्रयत्नात असलेल्या महिलेस मनपा शाळेतील शिक्षकांच्या सतर्कतेने बुधवारी रंगेहात पकडण्यात आले या महिलेला कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे घटनास्थळावर नागरिकांसह विद्यार्थ्यांचा जमाव जमला होता गांधी रोडवरील महापालिका उर्दू शाळा बुधवारी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान सुटल्यानंतर सर्व विद्यार्थी घरी परतत असताना काला चौद्रा कॉम्प्लेक्समध्ये अज्ञात महिलेने चार विद्यार्थ्यांना तिच्याजवळ उभे केले यावेळी विद्यार्थ्यांच्या पाठीमागून येणाऱ्या शिक्षकांना महिलेवर संशय आल्याने त्यांनी महिलेवर लक्ष ठेवले दरम्यान याचवेळी मुलींचे पालकही मुलींना शाळेतून घरी घेऊन जाण्यासाठी तिथे आले त्यांनाही हा प्रकार दिसला त्यामुळे शिक्षक व महिला पालकांनी संशयित महिलेस यासंदर्भात विचारणा केली असता तिने उडवाउडवीची उत्तरे दिली सर्वांनी महिलेसह मोहम्मद अली रोडवरील ताजनापेठ पोलीस चौकी गाठत पोलिसांना माहिती दिली हा प्रकार अनेकांच्या लक्षात आल्यानंतर पोलीस चौकीजवळ नागरिकांची गर्दी झाली होती कोतवाली पोलिसांनी ताजनापेठ पोलीस चौकी गाठून महिलेला ताब्यात घेतले ही महिला नजीकच्या दहिहंड संकुलातील रहिवासी असून ती मानसिक आजारी असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे संशयित महिलेने स्वतःच मानसिक आजारी असल्याचा दावा केल्याने तिच्या आजाराबाबतच्या कागदपत्रांची पोलिसांनी पडताळणी सुरू केली आहे बुधवारी रात्री उशिरापर्यंत महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती दोन मुलं व दोन मुली अशा चार जणांच्या अपहरणाचा प्रयत्न करणारी महिला मानसिक आजारी असल्याचा दावा तिने पोलिसांजवळ केला मात्र जिल्ह्यातील मागील काही दिवसातील अशा घटनांचा अनुभव लक्षात घेता पोलीस सतर्क असून संपूर्ण बाजू तपासून घेत आहेत हम बच्चों के अम्मी हैं सर टीचर ने हमको फ़ोन करके बुलाया स्कूल के अंदर स्कूल में हमारी बच्ची से पहले मिली हो बारह बजे फिर बारह के बाद जब टीचर लोगों का खाने का टाइम हुआ लंच टाइम तो वो खाने के लिए जब ऑफिस में बैठे तो फिर क्लास के अंदर वो आई बच्ची से पानी मांगी बच्ची को पूछी क्या तुम्हारे घर का पता कहाँ है क्या है तो उस बच्चों ने घर का पता भी दे दिया उसको फिर बाद में टीचर ने हमको बुलाया फ़ोन करके तो हम गए वहाँ पर स्कूल के अंदर तो उतनी देर में टीचर का हाथ छोड़ के चले गई थी फिर टीचर हम मिलके काली मस्जिद तक गए काली मस्जिद तक हमको मिली हो तो हमारी बच्ची ने एकदम दे, देख के उसको और डर गई थी वैसे हमने फिर हमने शोर करे वहाँ पर तो सब पूरे जेंट्स लोग आ गए पर अरेस्ट कराए ना आई ना साथ में अरेस्ट कराए कोत वाली मेरी बच्ची का हाथ पकड़ के लेकर जा रही थी एम एन पी उर्दू गर्ल्स रू अफजा स्कूल नंबर एक गांधी रोड अकोला ये जो लेडीज है सर जिसको पकड़ कर लाए ये पांचवी क्लास की एक बच्ची है उससे पहले उसने बाहर पूछताछ कर ली फिर वो बच्ची ऊपर आई उसने हमको कुछ बताई नहीं फिर ब्रेक में दोबारा उसका नाम पूछ कर क्लास में गई उन दो चार बच्चों से बातचीत की और पानी वगैरह मांगा तो बच्चे घबरा गए बच्चों ने शोर मचाया हमको बुलाए तो हमारे पूरा स्टाफ उठ के गया देखने के लिए उससे पूछताछ करे हमने लेडीज से तो वो कोई थी नहीं किसी की पहचान की भी नहीं थी और अपना नाम वगैरह भी कुछ सही बता रही नहीं थी डे अंडर की हूँ बोले मैं इतना बताई उसने फिर उसके बाद में वो भाग गए हमारा हाथ छोड़ा के हमने पेरेंट्स को फ़ोन लगाए वो अपना रिश्तेदार बता रही थी बच्चों को वो बता रही थी कि मैं आंटी हूँ पुप्पू हूँ ऐसा कुछ बता रही थी तो हमने इनके पेरेंट्स को फोन लगाया इतनी देर में वो भाग गई फोन लगाकर इनको बुलाए पूछे तो बोले हमारी कोई नहीं है फिर इनके साथ में हम काली मस्जिद तक के ढूंढने के लिए गए दो तीन टीचर वो बच्ची को लेकर और उनकी अम्मी को लेकर तो बच्चे जैसे उसको देखे तो थर करने लगी घबराने लगी रोने लगी फिर हमने शोर मचाए ये बाजी ने भी हमने भी यार सब जेंट्स लोगों को जमा करके उसको पकड़ाए